मत्तयोस अध्याय 26। यीसुस इबड़ा उर्मी कत्थन बाचख़त चियस ती तंग्है चेलारिन बआ हेलरस। नीम अख़दर एंड़ उल्ला ख़ोख़ा कट्टना ही परब रई। आ उल्ला नू मनवा ख़द्दन एन क्रूस नू अरगआ गे धरतारओन। तहाँ मुन्ध नैगर अरा यहूदी सेयान आलर कैफस नामे कोहाँ नैगासी एड़पा नू ख़ोंड़रर अरा ताम ताम कछनखरआ हेलरर का नाम यीसुसिन एकासे ठकओत धरओत ती पिटोत। लेकिन आर बआलियर, नाम यीसुसिन एकासे ठकओत धरओत ती पिटोत। लेकिन आर बआलियर, परब ही उल्ला नू मला, एन्ने अम्बन मना का आलर नू हुलहुली चोओ। एका बारी यीसुस बेतनिया पद्दा नू सिमोन नामे आलासी एड़पा नू रहचस, एकास मुन्द खसरा रोगियस रहचस। ओन्टा आली पंडरू पखना ही संजगी नू नगदे दाम ही जटामासी ही अरगा गमगमरना इसुंग ओन्द्रा बरचा। अरा आस मंडी ओना गे उक्काचस ख़ने आद यीसुसी कुक्कु नू इसुंगन तुन्दिया। इदन ईरियर ती चेलर खिसारर ती बआ हेलरर, ई गमगमरना इसुंगन एन्देरगे एन्ने नठाबातारा? ई इसुंगा बग्गे दाम ती बिसरकी रओ दने, अरा इदन कीड़र गे चीतारआ ओंगालिया। इदिन अक्खस ती यीसुस आरिन बाचस, इदिन एन्देरगे दिकदिका बअदर? ईद गा एंगा गे दव नंजकी रई। कीड़र गा निम्है गने सागर घड़ी रअनर, लेकिन एन निम्है गने सगरो मल रओन। ईद एंग्है माड़ना ही सपड़आना नू एंग्है मेद नू मुन्द तिम इसुंगन तुन्दकी रई। एन निमन मानिम बअदन का सौंसे ख़ेख़ेल नू एसान एसान दव कत्था तेंगरो असान असान ईद ही नलख ईद ही सुरता गे तेंगतारओ। ख़ने युदास इस्करियोत ने 12 चेलर ती ओरतोस रहचस आस मुन्ध नैगर गुसन केरस ती बाचस, एन यीसुसिन निमा गे धरतआ गे सहाड़ा ननोन होले एंगा एन्द्रा चिओर? अबड़र आस गे 30 गोटंग चाँदी ही ढिबा जोख़चर ती चिच्चर। ख़ने आस आ बारी ती आर गे यीसुसिन धरतआना नू संगे चिआ गे मोका बेद्दा हेलरस। बिगर बिदगी असमा ही परब ही मुन्द उल्ला यीसुसी चेलर बरचर ती आसिन मेंजर, नीन एन्देर बेद्ददय एम एसान कट्टना ही ओन्ना मोख़ना निंगा सराजमा ननोम? ख़ने आस आरिन बाचस, नगरे नू ओन्टा आलासी गुसन कला अरा बअके, गुरुस बअदस का एंग्है ओक्ताचका बेड़ा हेद्दे अंड़सिया, एन एंग्है चेलर गने निंग्है एड़पा नू कट्टना ही ओन्ना मोख़नान मोख़ोन। औंगे चेलर यीसुसी बाचका लेखा नंजर अरा कट्टना ही ओन्ना मोख़ना ही सराजमा नंजर। बीड़ी पुत्तिया ख़ने यीसुस 12 चेलर गने आ एड़पा नू बरचस अरा कट्टना ही ओन्ना मोख़नान ओना गे उक्कियस। अरा आर ओनालियर ख़ने यीसुस आरिन बाचस, एन निमन मानिम बअदन, निम्है ती ओरतोस एंगन धरतआ गे संगे चिओस। इदन मेंजर ती आर हेन्दवारर केरर। अरा आर ओर्त ओर्त आसिन बआ हेलरर, अना गुरु, आस एन हिकदन का? आस किर्तआर बाचस, एकास एंग्है गने तंग्है ख़ेक्खन डुभा नू नुतकादस आस एंगन धरतआ गे संगे चिओस। धर्मेसी कत्था तिंगुर नेम्हा पुथी नू एंग्है पत्त नू एन्देर लिखचकानर अन्ने मनवा ख़द्दन एन खेओन दने, लेकिन ने एंगन धरतआ गे संगे चिअदस, आसी मुंजुरना नगदे भय भयन मनो। आस मल कुन्दुरका होले आस गे दव रहचा। ख़ने आसिन धरतऊ युदास बाचस, अना गुरु, एन हिकदन का? यीसुस आसिन बाचस, हाँ, आर नीन बाचख़चकय अन्ने दिम हवे। आर मोख़ालियर ख़ने यीसुस असमन होच्चस ती धर्मेस गे धन्यवाद नंजस, फिन अदिन किच्चियस अरा चेलर गे चिच्चस अरा बाचस, ओन्दा, मोख़ा, ई असमा एंग्है मेद हवे। फिन आस ओन्टा डुभा नू अंगूर रासिन होच्चस अरा धर्मेस गे धन्यवाद नंजस अरा आस अदिन आर गे चिच्चस ती बाचस, नीम ओर्मर इय्या ती ओना, एन्देरगे का ई अंगूर रासी एंग्है ख़ेंस हवे, एकदा एन बहतआ गे कालालदन। ई ख़ेंस ती एन बग्गे आलारिन पाप ती अम्बा गे धर्मेस नंजका गछरकन बड़ियर ननोन। एन निमन बअदन का एन एम्बासी राजी नू निम्है गने पुना अंगूर रासी ओन्ना गूटी इदन ई तरीका ती मुन्द इकला हूँ मल ओनोन। फिन आर ओन्टा ओहमा डंडी पाड़ियार अरा उरखर ती जैतून परता तरा केरार। ख़ने यीसुस आरिन बाचस, नेम्हा पुथी नू लिखरकी रई, एन महरासिन पिटोन अरा आसी भेंडो ही गोहड़ा भिड़कारओ कालो। एन्ने नीम ओर्मर एंगन अम्बोर ती इन्ना माख़ाम बोंगोर कओर। लेकिन एन केचका ती उज्जा चोचका ख़ोख़ा निमा ती मुन्द गलीलिया कालोन अरा असान निमन भेंटारओन। लेकिन पातरस आसिन बाचस, ओर्मर निंगन अम्बोर होले अम्बोर नेकअन, एन मल अम्बोन। ख़ने यीसुस आसिन बाचस, एन निंगन ओन्टा मुन्द कत्था बअदन, इदन ई माख़ाम ख़ेर चीख़ना ही मुन्द नीन तीन हेल एंगन बलदन बओय। पातरस आसिन बाचस, एंगा निंग्है गने खेअना मनो दिम होले हूँ एन इकला हूँ निंगन बलदन मल बओन। एन्नेम नन्ना ओर्मर चेलर हूँ बाचर। फिन यीसुस आसी चेलर गने गेतसेमनी नामे ओन्टा अड्डा नू बरचस। यीसुस तंग्है चेलरिन बाचस, एन बिनती नना कालालदन, एंग्है किरना गूटी इसन उक्का रआ। तहाँ आस पातरस अरा जिब्दियुसी एंड़ ख़द्दारिन तंग्है गने होच्चस केरस। आस दुखे अरा खिलपत मना हेलरस अरा आस आरिन बाचस, एन नगदे हेन्दवारदन अरा ईद एन्ने हवे एन खेअना ही बेड़ा नू रअदन। नीम इसन रआ अरा एंग्है गने एजरका रआ। अरा आस कट्टी गुना मुन्द केरस अरा आस ख़ेख़ेल नू मुही पाप खतरस ती बिनती नंजस। एंग्है बंगा आयो, मना ओंगो होले ई खिलपत एंगा अम्बो मना, लेकिन एंग्है मने लेखा मला, निंग्है मने लेखा मनान। फिन आस बरचस अरा चेलरिन ख़न्दरना ख़क्खियस ती आस आरिन एज्जस अरा पातरसिन बाचस, अवंगे नीम ओन घड़ी हूँ एंग्है गने एजरका रआ पोलदर का? एन एन्देर बाचकन अदिन नीम नना गे गा बेद्ददर, लेकिन अदिन नन्ना बेसे निमा सवांग मलकी। अवंगे एजरका रआ अरा बिनती नना का निम्है बिड़दो नू इन्द्रिइम बरओ होले नीम छेकआ ओंगोर। आस फिन दूसर खेप किर्रिम बिच्चियस अरा बिनती नंजस, अना एंग्है बंगा आयो, ई खिलपत एंग्है बिगर ओंडका मल टाड़रओ, होले निंग्है मने दिम मना नेकअन। आस फिर बरअर की आरिन ख़न्दरना ख़क्खियस एन्देरगे का आर मथलारका केरका चार। अवंगे आरिन अम्बियस ती आस अउरिम केरस ती आस मुन्द ता लेखम तीसर खेप गोहरारस। ख़ने आस बरचस ती चेलरिन बाचस, अक्कु ख़न्दरते रअर की ख़न्न एख़ोय का एरा, एंग्है दुखे सारना ही बेड़ा अंड़सिया केरा। मनवा ख़द्दन एंगन धरआ गे ओरतोस पापा आलारिन संगे चिआ कालदस। चोआ कौत एरा, एका ओरतोस एंगन धरआ गे संगे चिअदस आस हेद्दे बरआलदस। यीसुसी एन्ने बअना गनेम 12 चेलर ती ओरतोस युदस बरचस। आसी गने तलवार अरा सोट्टा धरचका ओन्टा कोहाँ गोड़हा बरचा। आरिन मुन्ध नैगर अरा सेयन आलर तइका रहचर। युदस एन्ने चिन्हा चिच्चका रहचस का एन नेकन चोंखोन आसिम यीसुस हिकदस, आसिन धरके होके। युदस लेम बरचस ती यीसुस गुसन केरस, अना गुरु जोहार बाचस ती यीसुसिन चुंखियस। यीसुस आसिन बाचस, अना संगी, एका नलख गे नीन बरचकादय अदिन नना। ख़ने आर यीसुसिन धरचर अरा गुड़चर। आ बारी यीसुसी संगेर ती ओरतोस तंग्है तलवार ओथरस ती कोहाँ नैगासी जोंख़ासिन ख़ोत्तस। लेकिन आसी ख़ेब्दा लेका खंडरा। यीसुस आस ती बाचस, निंग्है तलवारन खाप नू उइय्या, एन्देरगे का ने तलवार ती लअनर आर तलवार ती पिटतारओर। नीन एन्देर बलदय का एन एंग्है बंगासिन गोहरारा ओंगदन अरा आस मेर्ख़ा पैकर ही 12 फौदन ती बग्गे तइयोस चिओस दने। लेकिन नेम्हा पुथी ता लिखरका आद पूरा मना गे एन्ने दिम मन्ना रई। तहाँ ईसुस कोहड़ा आबोन बाचस, एन गा उर्मी उल्ला धर्मेसी मंदिर नू निम्है गने सिखाबआ लिक्कन, ख़ने नीम एंगान मल धरचकर। नीम डाकू आलारिन धरना लेखा एंगा धरआ गे तलवार अरा सोट्टा धरअर की बरचकादर। लेकिन इबड़ा उर्मी इदगे मंजा का धर्मेसी कत्था तिंगुर नेम्हा पुथी नू एंग्है पत्त नू लिखचका कत्था पूरा मनो। ख़ने उर्मी चेलार अम्बियर ती बोंगर केरर। फिन अबड़ार ईसुसिन कोहा नैगास कैफस गुसान होच्चर। असन नेग सिखाबओर अरा सेयान आलार ख़ोंड़रका रहचर। लेकिन पातरस गेच्छा ती ईसुसी ख़ोख़ा ख़ोख़ा कोहा नैगासी चाली गूटी केरस अरा भितरी केरस ती एन्देर मनो अदिन एरा गे धर्मेसी मंदिर ख़ापुर गने उक्कियस। अक्कुन मुन्ध नैगर अरा गोट्टा यहूदी कोहा सभा ईसुसिन पिटतआ गे आसी बिड़दो नू गोवाह बेद्दना नू लक्की रहचा। नगदे आलर आसी बिड़दो नू ठकना गोवाह चिआ लियर, लेकिन आर ही गोवाह ओन्टम मल रहचा। छेद्दे नू एंड़ आलर बरचर आर बाचर, एम ईसिन एन्ने बअना मेंजका रअदम, एन धर्मेसी ई मंदिर आबोन धसआ ओंगदन अरा तीन उल्ला नू एन कमआ ओंगदन। ख़ने कोहा नैगास इज्जस ती बाचस, नीन इन्द्रिइम किर्तअर मल चिअदय का? इबड़ा आलर निंग्है बिड़दो नू एन्देर गोवाह चिअनर? लेकिन ईसुस कले कले रहचस। ख़ने कोहा नैगास आसिन बाचस, एन निंगन उज्जना धर्मेस ती किरिया मोख़दन का नीन धर्मेसी ख़द्दय मसीह हिकदय होले नीन उज्जना धर्मेस ती किरिया मोख़ा। ख़ने ईसुस बाचस, नीनिम बाचकय चिच्चकय अन्ने दिम हवे। लेकिन एन निंगन इदिन हूँ बअदन का अक्कु ती नीम मनवा ख़द्दन एंगन उर्मी नू सवंग उइय्यू धर्मेसी तीना चोक्खा उक्का ती राजी नन्नान एरोर। अरा नीम एंगन मेर्ख़ा नू चरियो तरा बदाली ती एत्तनान एरोर। ईसुसी ई बअनान मेंजस ती कोहा नैगास तंग्है बरमरनन एदआ गे तंग्है किचरिन चर्रियस। तहाँ बाचस, ईस धर्मेसी निंदा नंजकादस। अक्कु नमा गे ईसी बिड़दो नू गोवाही एन्देर चाड़ रई? ईस धर्मेसी बिड़दो नू तंगन धर्मेसी लेखा जोक्काचस। ई बअनन नीम मेंजकार, ईसी पत्त नू नीम एन्देर सोचदर? आर ओर्मर बाचर, ईस गुन्हास हिकदस, ईसिन पिटना दिम मनो। ख़ने आर आसी मुही नू तुप्पियर ती आसिन घुसियाचर अरा नन्नर थपड़ाचर ती बाचर, अना मसीह, एमान मुन्ध तेंगना ती बआ का निंगान ने लौचा। आ बारी पातरस बहरी चाली नू ओक्का लियस। अरा ओन्टा जोख पेल्लो आसी गुसन बरचा ती बाचा, नीन हूँ गलीलिया जिल्ला ता यीसुस गने रहचकय। आस ओर्मर ही मुन्धारे एन बलदन नीन एन्देर बआलदिन बाचस ती जितचस। फिन आस बहरी बखड़े नू केरास ख़ने नन्ना जोख पेल्लो आसिन असान एरर की हेद्दे इज्जका आलारिन बाचा, ईस हूँ गा नासरेत पद्दा ता यीसुस गने रहचस। आस किरिया मोक्खस ती अउरिम जितचस, एन आ आलासिन बलदन। अरा जोक्को बेड़ा ख़ोख़ा असान इज्जका आलर पातरसिन अउरिम बाचर, नीन मानिम अबड़ा आलर ती ओर्त हिकदय। एन्देरगे का निंग्है कत्था ती लग्गी का नीन गलीलिया जिल्ला ता हिकदय। ख़ने पातरस तंगन सपरआ अरा किरिया मोख़ा हेलरस, एन आ आलासिन बलदन। अरा लेम ख़ेर चीख़िया ख़ने पातरस गे यीसुसी आ बाचका कत्था सुरता बरचा, ख़ेर चीख़ना ही मुन्ध नीन तीन हेल एन निंगन बलदन बओय। अरा आस बहरी केरस ती चीख़ियस।